माँ, मोला कॉलेज जाए बर लेट होवत हवे, मोर बैग ला देखेस का? देख ना रे, तोर कमरा में होही, अपन सामान ला खुद नहीं देख सकस। ओहो, पूछत भर तो हँव। रात दिन वीडियो बनाए में ध्यान देथस, तो पढ़ाई लिखाई में ध्यान दे रे। अरे, एक दिन देखबे, इही वीडियो बना के ना अइसे नाम कमाहूँ कि झन पूछ। ओहो, पढ़ लिख के पहिली नौकरी ला कमा ले। चल ठीक हे, रात दिन ताना मारत रहिथस, जाथों मैं कॉलेज। हाँ। सुन ना भाई, नेहा आज कॉलेज नहीं आत हे। नहीं आत हे? नहीं। सही में? अरे हाँ भाई। हाँ, चल, चल, ठीक हे, ठीक हे, महूँ नहीं जात हँव। फेर कइसे आगे से हरे? अरे वो कॉलेज में आज ना मैडम सर मन नहीं आवत हवे ना, तेकर सेती मैं आज कॉलेज नहीं जात हँव भाई के। देख बेटा, ते दूध मांगबे ना त तोला खीर दूहूँ, अउ ते छुट्टी मारबे ना त तोला पीट दूहूँ। चल निकल कॉलेज। वापिस कहूँ आए ना त देख लेबे, तोर खैर नहीं हे। माँ, दे न दूध। ए ले खीर। पढ़े लिखे बर जांगर चला नहीं, दूध मांगे ला।